नमस्कार, आप देख रहे हैं आरजे रमझाझर और मैं हूं पुखराज सिंह। इन्वर्टर पर गांजा छिपाकर तस्करी करते पकड़ा गया आरोपी। साधु के भेष में आरोपी कर रहा था गांजा की तस्करी। आरोपी से 14 किलो गांजा हुआ जब्त। उड़ीसा से बस में इन्वर्टर पर रखकर ला रहा था गांजा। मुखबिर सूचना पर बरमकेला बस स्टैंड में पकड़ी गई। रायगढ़ के बरमकेला में इन्वर्टर पर गांजा रखकर तस्करी करते पकड़ा गया आरोपी। साधु के भेष में आरोपी कर रहा था गांजा तस्करी। आरोपी से लगभग 14 किलो गांजा हुआ जब्त। उड़ीसा से बस में इन्वर्टर पर रखकर ला रहा था गांजा। मुखबिर सूचना पर बरमकेला बस स्टैंड पर पकड़ी पुलिस ने। आरोपी उत्तर प्रदेश के झांसी लेकर जा रहा था गांजा। बरमकेला थाना में एनडीपीएस एक्ट के तहत की गई कार्रवाई। टीआई बरमकेला के सक्रिय सूचना तंत्र से बरमकेला पुलिस को अवैध गांजा तस्करी रोकने में मिली बड़ी सफलता। आपको बता दें कि एसपी अभिषेक मीणा के कुशल नेतृत्व पर रायगढ़ पुलिस को उड़ीसा से होने वाले अवैध गांजा की तस्करी को विफल करने में लगातार सफलता मिल रही है। तस्करों के द्वारा तस्करी के लिए अनेक उपाय लगाए जा रहे हैं, किंतु पुलिस के सूचना तंत्र और जांच में तस्करों के उपाय नाकामयाब साबित हो रहे हैं। 30 जनवरी 2022 की रात थाना प्रभारी बरमकेला निरीक्षक ध्रुव कुमार मार्कंडे मुखबिर से सूचना मिली कि एक व्यक्ति बरमकेला बस स्टैंड पर गांजा लेकर बस का इंतजार कर रहा है। सूचना से वरिष्ठ अधिकारियों को अवगत कराकर थाना प्रभारी गांजे की अफरा तफरी होने के संदेह पर तत्काल स्टाफ को लेकर बरमकेला बस स्टैंड पहुंचे। बस स्टैंड पर एक साधु बोरी के ऊपर इन्वर्टर रखा हुआ खड़ा था, जिससे पूछताछ करने पर अपना नाम उसने अरुण पंचाल, पिता स्वर्गीय हरदेव पंचाल, उम्र 52 वर्ष, निवासी चिरगांव रेलवे स्टेशन के पास, थाना चिरगांव, जिला झांसी, यूपी का रहने वाला बताया और इन्वर्टर लेकर झांसी जाना बताया। पुलिस को संदेह होने पर उसके पास रखे इन्वर्टर को गवाहों के समक्ष चेक किया गया, जिसके अंदर से गांजा रखा हुआ मिला। इन्वर्टर के नीचे रखे बोरी में भी गांजा रखा हुआ था, जिनका वजन कराने पर कुल 14 किलो गांजा, कीमत लगभग 70,000 रुपए का पाया गया। आरोपी पर थाना बरमकेला में 20बी एनडीपीएस एक्ट की कार्रवाई की जा रही है। कार्रवाई में थाना प्रभारी बरमकेला निरीक्षक डीके मार्कंडे, प्रधान आरक्षक शंभू पांडे, आरक्षक तरुण महिलाने, विजय यादव, नंद कुमार चौहान की अहम भूमिका रही। रायगढ़ से क्राइम ब्यूरो अवध बरेठ की रिपोर्ट, आरजे रमझाझर।